अभी तक ले बिछाना ही नहीं के कहले अगुआ वाला बड़ा सब हैं अगर भोर ही कह के कहनी कि बिछाना छाना कर दिए बिछाना छाना कुछ नहीं ढोलवा ओ ढोलवा हां बिछाना काहे किसने रे हैं ए बिछाना हां तो घर का कब नहीं खाली खाली सुनते कहो हां ए बिछाना कर जल्दी यही में पड़ता हंसो तरम सो कि बताओ बेटा के बियाह हम के कहत रे उलट ले चर्चा कर ले 4 लाख रुपया ले ये हम बता रहे थे साइकिल में जो तो ढेर बा के भाग ले करे ढोड़वा ढोड़वा है ना अरे बाप रे बाप देव जी से तो कह के तो बियाह केहू सेट करवाल जाता हमारे यहाँ हाला रखते कंपनी के मैनेजर है से हाला पूरा गांव भर लोग जमा करते हम ते जाके कबाड़ी में ते काम करता रे अते 10 बजे सुत में 11 बजे ले तो बताओ क्या दशा हुई है हम जाके केहू मोथा उखाड़ के इधर हाथ पूरा ठेला हो गई बा तोरा नहीं बुझा हैं जो कह के माई से छना तो पूरी उड़ी आ गई बसाफ ही बुझाता नहीं थे चौदर बिछल बाबे सुखी से चलो कि लागत है कुछ बात लगा दो ना तो चौदर हम के चौकी पर ना देखले रे बड़ा बढ़िया चौदर बहू का है आई तो बिछाना पर काहे प्रस्तुत हो जाके तोरा बिछले बनी ते केकरा खातिर बिछले बड़ ना बेटा का अगुआ बता लोग अगुआ बढ़िया है सब ये तो कुत्ता है सुंगत घरे दुआरी सुगर के कर अगुआ बता अरे से ठिया गइल बका तार मर दे हम कुत्ता ना है या कटवा है तो जो दूर माने हम दिया कटवा हो गनी हां दूर दुआर पर दिया कटवा हो गनी हां दूर ई बात तू याद रखिए दिमाग में तू दिया कटवा कहलो न हां तुझे कटवा हो अभी सुन लो अब बता तनी इस तरह के हां 99 को काट देले मैंने तेरे तारे को बेटा बड़े अच्छा ई 100 ना कटन भाई ना कटी अब की ना कटी ठीक बात तू देख लिया ना कटी तू देख लिया ठीक बजा ये हम नोट काट दलो एक ना काट दलो एक में अब ना कटी कियो कटी जा ना कटी जब जाते बानी ते खाली पाप दी रे तो फिर क्या कहते लिए रे दुश्मन के द्वार पर हमार फार्मूला नंबर 1 हां या पहले आवे नहीं आराम से सुते नहीं अब फार्मूला नंबर 2 कम से कम 2 वाली पा देनी तब जाके चौदर तार जटी अब केहू ने बचा सकेला पाप देले बनी 2 वाली ना तो ये दूर है से दूर कुत्ता को जाता नहीं जहां से सब जने के बियाह कटले बनी चौकिया पर होई जे जाता नहीं आओ लो नीचे में आओ तो आओ गड़बड़ा गई बनी खाली मुझे भाई साहब तो दिखाई दे देने है नहीं जरा बैठी वही जाओ तनी ऐसा रउआ लोग के गांव बा खाली मुजवानी लौकता रास्ता के ठिकाने नहीं थे आई लगा तो बड़ा दूर से रुआ लोग ना आवत हां महाराज आवत है खुदाई बाग से हम आई बैठी कभी होने कभी हेने कहां जाना पता नहीं के चला हमरा गांव में मुखिया जी लोग बालो नु रास्ता पर ध्यान नहीं खलक दे यहाँ से रास्ता तनी एती हो गला आउ समाचार बताई का बात है बोली का पूछे के बा हमारा पूछे के बा कि इंजीनियर साहब के यहाँ जाए के नाम बतान तब नु कौन इंजीनियर साहब लगे जाए के बा कौना लगे जाए के बा हमारा जाए के बा घोड़ा इंजीनियर बाबूजी के का नाम है बाबूजी के नाम है भीखा अरे बाप ओए महाराज बड़की मत बैठी सब का करम तनी बबुई का बैठ जा बाबू बैठ जा पादला खाती गोली चलाइबा त आता ना तो गोली किनत हालत खराब हो जाई बंदूको लेके आइल बनी का मार झगड़ा नहीं खनो करे को हमनी के सेफ्टी हमेशा रहल बा का समाचार का बात है आइल बनी देखी उहे लइका खातिर आइल बनी जी पता चलल ह मंगरू हमार यार हमन जानते बनी अच्छा और
उहे बतैलन कि फलना गांव में लड़का बा। यही सिलसिला में तहनी अब पता चलल कि लड़का के बाबू कैप्टन रहल बारन आ लड़कवा इंजीनियर हो। अच्छा वो तो राउर घर कहाँ पड़ी? हमार घर यही गांव में बा। यही गांव में? जना गांव में आयल बनी। तो जाना ओकरा लड़का के बारे में जानते बस पूरा डिटेल वो समझी कि भगवान से भेंट हो गए फेरा। अच्छा तो बताई तो। रउआ गलत जगह रिश्ता हो गइल बा, ठीक बा। ई कहीं जे ऐसा भाला आमनी से रउआ भेंट हो गइल जी। लड़का कुछ ना कहला, दिल्ली में कबाड़ी हटे। कबाड़ी समझ भाई महाराज का कह देनी कबाड़ी एकदम सत्य कहतनी, एमे कोनो दुमत नहीं खे। हाँ ओकर बाबू पर रह के 2 कट्ठा खेती कइले बारे, ओही में मोथा उथा उखाड़ेला। सुनिए कि 10 को बेड़ी बा ओकरा दुआर पर। कुछ नहीं खे, एगो गाय तकले नहीं खे तो बेड़ी कहाँ से रही महाराज। 2 कट्ठा सुनता पड़ रहा खेतवे बा। नींद आइलो जियान भइल का दोन है घामा में। रउआ चुपचाप एहिजा से उल्टे पैर निकल जाई। अच्छा अब फिर ए गाँव में मत आए, ठीक बा। रउआ आँख खोल देनी हम केहू के बुरा ना समझनी, बात तब सच लगता। रउआ आपन बनी, ठीक बा जी। रउआ जाई अब जाई रउआ जैसे ना तो देख लिए तो कहे बियाह काट देलक। हम केहू के बियाह ना काटेनी। महाराज बे गिरी मत। एगो तो दिमाग खराब है रउआ यही में पाद के महाराज। का करे अभी ई आदत हो गइल भाई, गैस बनाया था एकदम, ठीक बा। हमारा तो महाराज क्रोध आ गइल, मन तो करता कि कहाँ गोली मारी कहाँ। ओ चलेला कि गोली मारे में रहुआ? हाँ ई देखत नहीं कि ई चले वाला खेले वाला लगता का। दिखाई का तो तनी दिखाई तो तनी हम देखी दनी। देखी अरे बाप रे बाप, इतना है बाप रे बाप, याम गिरा देनी बताई तो रहुआ बंदूक से हैं। देखी देख दे दे चटनी उटनी पीसे के दे दे। रे साला में तेल उल ना डालल सकारे साला तोनी के सेफ्टी खातिर दे देले बनी हाथ रे। ई तो बड़का पीछे पर झटका मारता ई है। तो हमरे के तूर फाड़ कर दे बस तोनी दे वो दे उले के मत दे देने, ठीक बा। तब रहुआ निकल रही बंदूक सर्विसिंग कराओ से करे के। रहुआ जाई, आपन चिंता मत करी, अपन बेटी के बियाह दोसर जगह कल जाई। ए गाँव में मत आए। अब बड़ा दुख भइल महाराज, का करम जाई। रउआ के मंगरुआ जे कहतनी रउआ के भसाओ तल बेटी के बात तो रउआ बोल खोल के हमर बड़े भारी आसान कइले बानी रउआ। ठीक बा? ठीक बा भाई साहब। हाँ ठीक बा, ठीक बा। रउआ ना रहती त आज हमरा बुझाता कि हाँ एकदम आज बियाह हो जाई त आज तो गाँव में हम मुँह देखावे लायक ना रहती। हतना बड़ियार है बंदूक संदूक लेके आई रहा सब। बताओ कमती मामूली पैसा लाती रहा सब। ई कह जे भाग मनाओ जब हम चल गनी भोरे भोरे ओकरा दुआर पर के हमरा पता चल गइल ह। ए बेरा बियाह काट देनी, बड़ा बड़का काम कैनी हम। सुखी से कहले रही जे हमरा से दुश्मनी मत ल, तू पादे द हमरा के चुपचाप चौकी पर, लेकिन ई ना मन हमन। लह बियाह कर बेरा करत आवरी बार रह तार बेटा।